हई हमार हऊ आन क जहिया ढुकल विचार, महाभारत लेबे लगल तहिया से आकार। नमस्कार, बहुत बहुत स्वागत बा आप सबका एक बार फिर से। अभी तक अध्याय 2 का श्लोक 11 तक हमने का पहुंचा रही है जवना में कृष्ण जी अर्जुन के समझा रहा बा। कहता कि तू जो बात तो कहता रहू तो बहुत बढ़िया लगता, विद्वान बड़ा, लेकिन जो काम करे जा रहा बड़ा वो बढ़िया नहीं के, बिना मतलब के चीज बा। बेमतलब के शोक के अर्जुन कर त्यक्त आ बुद्धिमान पंडित नियर बात करे लो व्यक्त। बतियाओ तो बड़ा बढ़िया बढ़िया, काहे बेकार लगता, बेमतलब का लगता तोहार शोक। ऐसे कि बाकी बाटे जे मुअल याबा मुअल नाही आ पंडित जनना शोक करस, ये लोग के मन में आए। जे जिंदा बा या मुर्दा बा तो जे एकरा बारे में एक गुण रहस्य ए पर जे चिंतन मनन कैले बा, ऐसा विद्वान लोग एक को शोक ना करस भाई। आ तू यही काम के करत रह तो ई उचित नहीं खे। काहे उचित नहीं खे? काहे जिंदा या मरल आदमी के बारे में ढेर तोहरा नियर नहीं सोचे के, आ विद्वान काहे ना सोचेला? तब देखो अगला कहता कि 12वां श्लोक कि न तु एव हम जातु नासम न त्वं नेमे जनाधिपा न चैव न भविष्याम सर्वे वयमतः परम। 13वां देहिनो यस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्ति धीरः तत्र न मोह्यति। कृष्ण जी कह रहा बा कि ऐसा तो बात ना बा कि हम आ तू पहले ना रहनी जा। फिर लगल कि हो सकता कि अर्जुन हम आ तू व्यक्तिगत रूप से मत ले ले, तो कहता कि आई सब राजा लोग भी नहीं खन रहल। यानी कुल मिला के कहता कि केहू ऐसा चीज नहीं खे जौन आज बा वो पहले से नहीं खे रहल। कैसे कहता हूँ कि ऐसा न तो बाटे ना कि कबो हम रहनी ना, चाहे तू या राजा लोगी पहले ना रहलन, आ इहो नाही होई फिर आगहू रह जाना किशन कन्हैया अर्जुन जी से कहलन। कहता गमी का आगहू रह जा आ एके पोड़ करे खातिर, ये विचार के पोड़ करे खातिर अर्जुन को और समझावे खातिर आगे का कहता हूँ कि देहनो अस्मिनो जथा देहे कौमारम जौवनम जरा, कि जैसे जीव देह में निवास करे लइका बनी बूढ़े या जवान फेरू है बन जाला, आ ओसई मिलेला फेरू दोसर शरीरिया भी मोहना करेला केहू धीर मति वाला। देखी ऐसे पहले कृष्ण कह चुकल बाणन कि जे मर गई बा चाहे नइखे मरल, विद्वान लोग ओकर शोक ना करस जा। वही चीज का बारे में वही क्रम के आगे बढ़ाव कह रहा बा, वही के पोड़ करे खातिर कि हमनी का सब लोग जे आज बा वो पहले हूँ रहल बा आ आगहू रही। एक तनी और स्पष्ट करत आगे कहता कि जैसे जीव जब शरीर में रहेला तो शरीर में बाल्यावस्था, जवानी, बुढ़ापा ये सब अबे करला, तो जीव तो शरीरे में बा, तो जीव के भी तब वो एगो चीज हो गई कि हाँ है बूढ़ बाड़न, है जवान बाड़न, ऐसा बाड़न। यानी जैसे ही बुढ़ापा बा, जवानी बा, वैसे ही जीव नया शरीर भी पावेला। इस शरीर जो बा ये नाशवान बा। जैसे बुढ़ापा नाशवान बा, बुढ़ापा का जब बालपन नाशवान बा, बालपन के बाद जवानी आ जाती है, जवानी के बाद बुढ़ापा आ जाता, तो वैसा ही नया शरीर भी आ जाले। तो कृष्ण कहता कि जे भी तुम्हारा सामने बा वो लोगन से युद्ध कर रहा है, ऐसे वो खाली शरीर बन जाए, शरीर मराई, शरीर खत्म हो, शरीर का भीतर जौन तत्व बा, जौन चीज बा वो अस्थिर बा, अस्थाई बा।
अब युद्ध कर, ये ना हो कि शरीर खत्म हो जाए, जीव तो रहिए जाए। अरे घर ढहा जाए, बाकी घर में रहे वाला वो चली गई, फिर नया घर बने। यही बात के कोई ढंग से कहत रहता हूं। जैसे अगला श्लोक बा 14वां, मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदा आगम अपायिनो अनित्याः तान तितिक्षस्व भारत। 15वां का कहता हूं कि हम ही न व्यथन्ते ते पुरुषं पुरुष ऋषभ सम दुख सुखम धीरम सो अमृतत्वाय कल्पते। मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख, जितना भौतिक चीज बाई सब नश्वर बा। इसे फेरा में ढेर कैसे कहता हूं कि सर्दी गर्मी सुख दुख देवे वाला अंग औरी विषयन क होखे रोज मरण जन्मवा सब विनाशशील सब अनित्य से सहन कर तू एक मानिल कहनवा। जितना इज्जत बा, सर्दी गर्मी सुख दुख सब कुछ अनित्य बा, हमेशा खातिर नहीं खे, आई जाई। आ ई सब चीज जरा से अनुभव वाला जौन इंद्रिय के ग्रहण कर ली था, वो इंद्रिय भी अस्थायी गई था, अस्थायी नहीं थी सब। लेकिन बाका अगला जौन भाव बा कि सम दुख सुखम धीरम, सुख आ दुख आई आ जाई ठीक बा, दोनों अलग चीज बा, इहो ठीक बा, दोनों का प्रभाव भी बा अलग अलग, इहो भी ठीक बा। लेकिन जे ए बात के बारीकी से समझता, उस सुख में आ दुख में एक समान रहेला। सुख दुख के एक समान माने ना कि सुखो हुए है आ दुखो हुए है। सुख का प्रभाव आ दुख का प्रभाव से वो विचलित ना हो के, ई नहीं के कि सुख में खूब उछड़े लागे आ दुख में थौसी जाओ, ऐसा कुल बात नहीं के। आ ऐसने आदमी हे अर्जुन मुक्ति पावेला। कृष्ण बार बार ये चीज के कहता हूं कैसे कि हे पुरुष श्रेष्ठ वो धीर पुरुष जेकरा बाटे ज्ञान मानेला सुख दुख के हरदम एक समान इनके बेकल ना करे इंद्रिय विषयन का योग मोक्ष प्राप्ति का लायक होले ऐसन लोग। ऐसने लोग मोक्ष पावेलन जा, ऐसने लोग मुक्ति पावेलन जा। कृष्ण भौतिक चीजन से अस्थाई लगाव से दूर रहे के इशारा करता हूँ। कहत बा भौतिक चीजन से, भौतिक चीजन के अस्थाई नश्वर मानल जाता। तो कहीं कुछ लौकता कि जे अभौतिक बा उ अनश्वर बा। एक ढंग से अभौतिक या विनाशी तत्व को भूमिका भी तैयार हो रहा बिया। कैसे 16वां देखी कि नायसतो विद्यते भावो ना भावो विद्यते सतः उभयो अपि दृष्टः अंतः तो अनयोः तत्वदर्शी भी। जौन चीज पहले नहीं के वजुओ न रही आ जवन आज बा एक मतलब कि पहलहू से बा। कैसे कहता हूं कि चीज तय सत्य कौनो दुनिया में होके ना ही सत्य के अभाव भी तक कबो ना देखाइल। आ ए तरह दोनों तत्व ज्ञानियन के द्वारा पहले से देखत चलल जाता आइल। जवन चीज पहले नहीं के हुआ वो ना रही, एक मतलब कि जवन आज बा पहले से बा, अब भविष्य में भी रही। देखिए इन्हें भौतिक चीजन के नचर कहल गई, लेकिन ये कौन ऐसा चीज बा जवन पहलहू से बा आजुओ बा आ कालियो रही, एक मतलब कि ये कुछ दूसरा चीज बा। तो कैसे कहता हूं कि अविनाशी तू तत्विद्धि
जेन सर्वमिदं ततं विनाशम् अव्ययस्य वस्य न कश्चित् कर्तुम् अर्हति। अब एकदम से खुल रहा बा रहस्य कि शरीर अविनाशी नहीं खे, शरीर विनाशील बा, लेकिन जौना चीज से इस शरीर पूरा भरल बा, पर्याप्त बा, या शरीर में जौन चीज बा जौना का चलते इस शरीर बा वो अविनाशी बा। अविनाशी का मतलब है कि नाश ना हो की, तो ये है अविनाशी चीज को केहू नाश करे वाला नहीं थे। वैसे कहता हूं कि हमनी का आँख से दिखाई देले दुनिया जे जेवना भी कारण से होला के जान लो, आ कारण ही होला अविनाशी एके बुझिल तू, आ केहू का बेमत ना बा नाश कदी मान लो। एक तनी समझे के कोशिश की जाओ। ऐसे पहले कहाइल बा कि जौन आज बा वो पहले ही से बा, आगहू रही। अब एक तनी देखल जाओ कि जैसे कोनो खटिया चौकी या कुछ वो बा वो टूट गई, जड़ गई, लौकत नहीं थे कहीं, तो ओके व्यक्त कैसे कर ले हमनी का कही जा का कि हई चौकी नहीं खे, हई चौकी जड़ गई, चौकिया खत्म हो गई। तो ई शब्द चौकी या खटिया का बात हो रहल बा, ई जवन भाव बा इहे शाश्वत बा। यहाँ खटिया रहल है, बिया ना रहल है, जड़ गई, खत्म हो गई, लेकिन ओकर जौन भाव बा भीतरी, मूल भाव खटिया चौकी जौन भी आप कही जौना चीज बोले, इहे मूल भाव शाश्वत बा। खटिया टूट गई, ओकर पार पाटी सिरई बादी सब अलग अलग छिटा गई, तो कहाला कि हई खटिया का पार है, हई ओकर सिरई है, बाधी है, लेकिन अलग अलग बा तो खटिया ना भई। तो कुछ जौन जोड़ता, जैसे जोड़े वाला लोहार बा, लोहार तो मेन चीज नहीं खे, वो तो ठोक बजा के ओकरा में कर दिलस, तो जौन ओकर अलग अलग अस्तित्व बा, कुल मिल के जौन खटिया के बनावता, ऊ जौन भाव बा उहे शाश्वत बा। खटिया नश्वर बा, ओकर जौन भीतरी भाव बा ऊ शाश्वत बा। यही के कृष्ण कहता है कि हई जौन शरीर बा ई छीन भिन हो जाए, लेकिन जवना का चलते ही कुल बा ऊ खत्म ना हुई। काहे? अब देखिए 18वां, अंतवंत में देहा नित्यस्य उक्ता शरीर अनाशिनो अप्रमेयस्य तस्मात् युध्यस्व भारत। क्या कहता हूं कि अंतवंत इमे देहा, इस जितना शरीर बारी से सब नाशवान बारी सब। कैसे कहता हूं कि भरत के हव खानदान अर्जुन सुन, जीवय विनाशी खत्म नहीं हो खेला, देह खत्म होला जवना में रहे जीव, ऐसे कर युद्ध जीव साबित तो न हो खेला। अनाशिनो अप्रमेयस्य, जो नित्य बा, अविनाशी बा, अप्रमेय बा, यानी साबित भी ना कल जा सकता, ऊ अस्थाई बा, आ शरीर नाशवान बा, चाहे आज नष्ट होके चाहे कुछ दिन बाद, ऐसे तू युद्ध कर। आगे का कहता हूं 19वां कि अयनम वेति हंतारम यह चैनम मन्यते हतम, उभौ तौ न विजानीतो नायम हंति न हन्यते, न जायते म्रियते वा कदाचिन, नायं भूत्वा भविता वा न भूयः, अजो नित्यः शाश्वतो अयं पुराणो, न हन्यते हन्यमाने शरीरे। 19वां श्लोक रहा, न एनम वेति हंतारम यह चैनम मन्यते हतम, मारे वाला या मरा गए। कैसे कहता हूं कि जीव यानी आत्मा के मारे वाला समझे जे,
चाहे जे भी समझे कि खुद जीव मरला, आ दोनों बूझे वाला खुद दोनों लोग बूझे नहीं, आत्मा ना मारे नाही खुद कबो मरेला। अनाशिनो उभव तो न बीजानी तो नायम हंति न हंते, न जायते मृते व कदाचित विषमा, कि कौनो भी काल में न जन्मे न मरे जीव, नाही उत्पन्न होके फेर कुछ होखेला। आ होखेला या जन्मा सनातन पुरातन नित्य, मरेला शरीर जीव नाश नहीं होखेला। कृष्ण कई तरीका से जीवात्मा के बारे में बता रहा बाम, कबो घुमा फिरा के तो कबो सोझे सोझे कहत बाम कि ई न मारे वाला हो न मराए वाला हो, न कबो जन्मे वाला हो न कबो मरे वाला हो, ई पुरातन बा, नित्य बा, हमेशा बा। आज ये बात समझता ओकरा खातिर कहीं पूछू नहीं खे। कैसे कहता है कैसमा कि वेदा विनाशिनम नित्य या एनम अजम व्ययम, कथम स पुरुष पार्थ कम घातयति हंतिकम। जे के अविनाशी नित्य समझत बा उ केहू के कहाँ या कैसे मारत बा या मरत भाई, कि जे भी अविनाशी ये है आत्मा के समझेला, होला है नित्य ना जन्म कब पावेला। अब तू बताव उ पुरुष कैसे के हुए के पार्थ खुद मारेला या चाहे मरवावेला। पहले ही वाली बात तनी हेर फेर के साथ फिर कल जा रहा बा। अर्जुन का जाने हे तरह से समझ जा या हो तरह से समझ, लेकिन समझ अर्जुन के कृष्ण कोनो अपना तरफ से दबाव नहीं खन देत। चाहता हूं कि अर्जुन का दिल दिमाग में कुल बात पैठ जाओ बढ़िया से। फिर अर्जुन जब समझ बुझ लिहन तो ऊ ना ई ना रही अर्जुन, फिर कुछ दूसर अर्जुन हो जिहन। फिर उनका अंदर जो समझ पैदा हुई और उस समझ के साथ जब अपन अगला कदम बढ़ी हन, तो पहले वाला अर्जुन से वो अलग अर्जुन रही हम। आज इतने तक, फिर कुछ अगला श्लोकन के साथ अगला अंक में हाजिर होकर जाए। तब तक खातिर विदा। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।